हे गाइस, हेलो वेलकम टू माय मिनी ब्लॉग। तो देखियो तो पूजा दीदी कथी करे बर्तन धोए छले और महेश के एनिवर्सरी दिन के वीडियो है ई जे कि हमरा के पार्टी छले। तो ई बर्तन सर्तन साफ करे छले और कहे छले हमरा के हाय रे किस्मत, लड़की के किस्मत हमेशा कोनो न कोनो काम करे पड़े लड़की के, लड़का तो बहुत कम करे है। और ई बर्तन धोए छले और बहुते अपन अपन राय विचार दै छले और तकर बाद में पूरा बर्तन सर्तन ई धो लेलकै। और अत्ता देखियो हम कथी करे छी, हम मतलब मासू कटे छलिए, खसी के मासू छले तो काटे में तो टाइम लगबे करे है। और हम डांस करे छल तो लगे गीत बजे छले। और तो देखियो साथी सब हम कलेजी निकाले छली पका के खाइला। अहाँ सबके तो थाहे होत कि खसी के कलेजी पका के नून छीट के खाए में कते टेस्टी लगत रहे। तो हम उहे कहे छलिए। तो एगो हम राख लेली अपना लागी, अलिए से हम पका के खइबे तब त मेहनत करै छिए, ओ तो थोड़ा कते छी फ्री रे। और तो देखियो प्याज काट के रख लेने छलिए और मिर्चाई छले और दूध चढ़ेने छली चाय बनवे के लगी और खसी के मासू धो लेने छली। तकर बाद हम पुग गेली केक दुकान पर और तो हम केक लइयो ले छली। तकर बाद में मासू के केक दिखा दै छियै। देखियो केक हम अहाँ सबके दिखा दै छी फाइनली कते निमन छले केक। हैप्पी एनिवर्सरी महेश एंड पूनम लिखल छले और एकरा सबके मात्र था छले, बाकी केकरो था नहीं छले, हमरो था छले। और तो केक कटिंग भ गेले। हमर ब्लॉग निमन लागल होत त लाइक करब, चैनल सब्सक्राइब करब।